छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े दर्शक कोन हे? हाँ, वो ह तो दूध भात हे। असली सवाल ये हे, सीजी फिल्म इंडस्ट्री के असली दर्शक कोन हे भाई? असली दर्शक? हाँ। सतीश जैन। सबसे बड़े दर्शक हे गरीब मीडियम वर्ग के छत्तीसगढ़ी फिल्म के दर्शक, जे रोज डेली कमाथे। और कैसा मन, मैं और बता दूं, मैं अनुभव के बात बताता हूँ। मैं मंदिर जाता हूँ ना, तो जे मांगने वाले हैं, का बोलूँ मैं, अच्छा शब्द मोरे पास नहीं आते। वो दर्शक है हमारे। काबर मंदिर जाता हूँ ना, एकदम से खुश हो जाते मोला देख के। मैं कहीं भी मोर साथ चलो मंदिर में, महामाया मंदिर, शनि मंदिर में अक्सर करके जाता हूँ, तो जो मांगने वाले हैं, माई लोग या गरीब लोग बैठे ना, एकदम से मैं पूछता हूँ, "कैसे मोला चिन्हत हस?" बोले, "आप मन के फिल्म देखूँ, मैं हरी भौजी देखूँ, या ये राजा मैं तोर देखूँ, या यूट्यूब में आप मन के गाने देखूँ।" मोला अचंभव लगथे कि कैसे 1-1 रुपया, 5-5 रुपया करके कमा के और फिल्म में आते। ये मैं अपना अनुभव की बात बताता हूँ। बड़े लोग हैं, बड़े लोग, ओला फुर्सत नहीं, ओला इंटरेस्ट नहीं छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर। अगर जिस दिन वो आ जाई ना, तो 100 करोड़ से ऊपर धंधा हो जाई छत्तीसगढ़ी फिल्म के। ये मैं सत्य बात और अनुभव के बात बताता हूँ। हमर जो दर्शक गरीब, जो अति गरीब है, वो भी छत्तीसगढ़ी फिल्म देखते हैं, जो मीडियम परिवार है, वो भी देखते हैं। मगर मैं चैलेंज से बोलत हूँ, जो बड़े बड़े घर में छत्तीसगढ़िया अपने आप में मानत है, वो अपन घर में हिंदी बात, छत्तीसगढ़ी बात करने में भी शर्माते हैं। हिंदी बात करते हैं, इंग्लिश में बात करते हैं, मगर फिल्म में ओला अटपटा लगते हैं, ऐसा लगते कि मैं कहाँ गवैया टाइप फिल्म देखूँ। अच्छा, यही है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के। छत्तीसगढ़ की सच्चाई मैं बहुत बताता हूँ। कोनो ला अच्छा लगे, बुरा लगे, ओकर ऊपर माफी चाहता हूँ। काबर अपनी अपनी पसंद के होथे, ओला नहीं जमते, नहीं जमते। और मैं चैलेंज से बोलता हूँ, जिस दिन ये बड़े बड़े बिल्डिंग में रहवैया हमर छत्तीसगढ़ के भाई बहन, चाहे कोनो भी समाज के हो, जिस दिन ये बड़े बड़े लोग देखी ना, आज देख लो, जोरा में मॉल है, 1500-1500 रुपये टिकट है। का छत्तीसगढ़िया लोग नहीं जाते का 1500-1500 टिकट में खर्चा करके? मगर ओला है ना, छत्तीसगढ़ी फिल्म देखे में थोड़ा संकोच लगते है। मन भी चाहत होगी ना कि मैं छत्तीसगढ़ी फिल्म देखूं और कोनो देख ली छत्तीसगढ़ी देखते, तो अपन आप में ओकर भाव कम हो जाथे। एकर बर भी आदत नहीं पड़ेगी। अच्छा, तो आप मन के हिसाब से यही छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े दर्शक है? सबसे बड़े दर्शक है। लेकिन मैं ह तो अभी पब्लिक रिव्यू करके आया हूँ, तो मन तो खुद बोलथे आने। हाँ, टोपी वाले भैया, रातो, रातो। अरे, अरे, नहीं। अच्छा, लेते ही है, बता दा। अब का बताऊं भैया? हाँ, राना, राना का। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े दर्शक कोन हे गा? आम जनता है, हमर जैसे छत्तीसगढ़िया, मेन छत्तीसगढ़िया ही मन है भैया। ये फिल्म तो सिर्फ एक बहाना है संगवारी हो, असली बहाना तो ये है। कई बार हमन बोलथन सीजी फिल्म के सबसे बड़े पूंजी का है, कोनो कथे कलाकार, कोनो कथे निर्माता, कोनो कथे निर्देशक, कोनो कथे पैसा, कोनो कथे भाषा। लेकिन सही बात है, इन सबके अपना अपना योगदान है। ये जो मैदान है आप मन ला दिखत है, लेकिन मैं ह आज एक बात कहना चाहत हूँ, अगर हर कलाकार मेहनत करही, निर्माता पैसा लगाही, लेखक कहानी लिखही, फिर भी दर्शक साथ न दे तो का होही? फिल्म बन जही, जरूर बन जही, लेकिन उद्योग आगे नहीं बढ़ाए। सेकंड सवाल ये है सर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े पूंजी का है? असली ताकत का है? असली ताकत दिमाग है। और सबसे बड़े पूंजी? सबसे बड़ी पूंजी है हमर दर्शक। सीजी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े पूंजी का है, कहा? सबसे बड़ी पूंजी कला। हमर पूंजी दर्शक और फिल्म बनाए बर सोच। पैसा तो, मैं तो ऐसी ऐसी फिल्में बनाऊँ जो 5-5 करोड़ रुपए भी खर्चे करके बनाए हैं ना, तो 50,000 भी नहीं आई, ऐसी फिल्में भी रिलीज हो चुके हैं। फिल्म पैसे से नहीं, फिल्म दिमाग से बनते हैं। वो नॉलेज रहना चाहिए कि हम काबर पिक्चर बनाते, किसके लिए फिल्म बना रहे हैं हम लोग। अपने लिए नहीं बना रहे, हम बना रहे हैं उन गरीब वर्गों के लिए जिनको एंटरटेनमेंट साधन नहीं मिलता। उनको गार्डन से कोई मतलब नहीं, उनको फाइव स्टार होटल से मतलब नहीं, उनको जो एंजॉयमेंट करना है वो फिल्म के जरिए करना है, उनके लिए बना रहे हैं। अच्छा। आज बड़े बड़े लोग रही ना, तो अपन कार में कहीं भी पिकनिक मनाए बर चले जाही, बड़े बड़े होटल में खाना खाने बर, एंटरटेनमेंट चले जाही। तो एक गरीब आदमी ला एंटरटेनमेंट के बिना त कोनो जी नहीं सकत, चाहे वो 4 महीने का बच्चा हो, ओला भी निप्पल से एंटरटेनमेंट मिलथे। बुजुर्ग हो, ओला भी तम्बाकू या बीड़ी पी के एंटरटेनमेंट का मतलब होथे कि आत्मा ला शांति मिले, थोड़ा मन अच्छा लगे, तभी बीड़ी पीथे। एंटरटेनमेंट के बिना इंसान जी नहीं पाही, ये मोर अपन अनुभव है। लेकिन दर्शक तो कुछ अलगे कहाथे। बताओ, दर्शक का बोलथे, तो मैं ओकर भी सुनूं। सीजी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े पूंजी का हे, कहा? सबसे बड़ी पूंजी कला। कला। तें जी गुरुदेव। ये पूछा ना भाई है। अरे बता न तो राल देना का। तें जी। हाँ, तो बाकी अउ दाई दीदी मन आए हे, उहू मन ला पूछबो ना यार। हाँ। हाँ, बाकी डायरेक्टर प्रोड्यूसर मन जवाब दिही, काबर कि आज मैं जात हूँ मोहन सुंदरानी जी से मिले। अउ वही पूछूं, सबसे बड़े पूंजी अउ असली दर्शक का हे? लेकिन एक मन में मोर अउ सवाल आ गया, आखिर सीजी फिल्म के सबसे बड़े चुनौती का हे? सबसे बड़े चुनौती टैलेंट। देखे हो सर, कैसे बोलथे दर्शक मन, तो कहीं ना कहीं मोला लगथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के अउ सीजी फिल्म के सबसे बड़े समस्या का हे? सबसे बड़े समस्या तो मोला कोनो नहीं, अपन कंटेंट अच्छा है तो कोनो समस्या नहीं है। अपन कंटेंट जे बर बनाते, हम जे के एंटरटेनमेंट बनाते, ओला पसंद आही तो कोनो तकलीफ नहीं है। मोला तो कोनो तकलीफ नहीं है मयारू भौजी 2 में। शशि जैन ला कोनो तकलीफ नहीं आते। काबर उस दर्शक के भावना ला जान गए कि मोर फिल्म में दर्शक का चाहते, कहाँ पे फाइटिंग दिखाऊं ताकि लोग ताली बजाए, सीटी बजाए, और वो सीटी बजा के और दर्शक मन ला बताए, अपन संगवारी ला बताए कि ये फिल्म जरूर देखबे। वैसे ही तो हुए, मोर पब्लिसिटी पे ज़्यादा खर्च नहीं हुए इस बार। कोई खर्चा नहीं। हाँ, पहले दिन आए 100 लोग, तो 100 लोग जाके 200 लोग ला बताई कि जाओ वो फिल्म देखो, बहुत अच्छा है। तो ये रिकॉर्ड है कि पहले हफ्ते में मोर पास जतका आई हो ना, दूसरे हफ्ते में ओसे डबल आ गए। तीसरे हफ्ते में बरोबर रेगुलर चले, चौथे हफ्ते में चले, पांचवें में चले, छठवां भी, अभी काबर आखिर तो कैपेसिटी रहते ना, छठवां और 3-4 हफ्ते चली, कहीं कहीं कोरबा चली, भिलाई चली, बिलासपुर चली, चल रहे हैं। असली सिनेमा हॉल तो अभी बाकी है, मेला। मेला बाकी है। मेला में भी बहुत बहुत बड़ी बात है फिल्म में। आजकल के युवा मन ला लाए के बहुत मसाला होते, बहुत प्यार दिखाओ, गले मिला लो, ये करो वो करो, तो युवा मन आते। मगर मोर फिल्म में महिला मन, मैं तो टॉकीज में जब भी रहूं, ऐसे अंदाजन गिनूं तो पांच पुरुष और 95 महिलाएं दिखे। ये अपन आप में बढ़िया है। काबर फिल्म बनाए के पहले मैं सोचे रहूं कि मैं ये फिल्म बनाता हूँ, सिर्फ महिला बर बनाऊँ, तो वो मोर सपना पूरा हो गया, बरोबर महिला आए। फिल्म लगे के पहले ही मैं टॉकीज वाले मन बोल दिया, ये फिल्म में आप मन ला सिर्फ महिलाएं दिखी। वो अचरज से आए, महिला कहाँ है, जब पुरुष नहीं आई तो महिला कहाँ से आई? मगर वो मैं करके दिखाया हूँ। अब आने वाले फिल्म में जरूर देखूँ कि महिला ला तो कैसे भी रिझाए बर ये मसाला डालो। अब पुरुष ला भी दिखाऊं, छोटे बच्चे ला भी दिखाऊं, ऐसा करके बनाऊं, एक प्रयोग करूंगा। हाँ, त देख लेवा संगवारी हो, यही वो समय है जहाँ पे मैं हा एक सीजी फिल्म इंडस्ट्री के खोज यात्रा अपन दिमाग से चालू करे हव, है ना दादा? हाँ, नहीं, आप ये खोज कोनो पत्रकार के पास नहीं रहे। आप मन एक नया खोज सोचे तो अपना अपन विचार है। मैं अपन दिल के बात आप मन बताओ, दूसरा प्रोड्यूसर दूसरा बताई। आप ये कलेक्ट करके एक नया कंसेप्ट ला रहे हो, ये बहुत बड़ी बात है। अच्छा, अब मयारू भौजी 2 ला 7 दिन बाद 50 दिन होने वाला है, अउ 50 दिन हो गए दादा। हाँ। नहीं तो हमार वीडियो में साते दिन समझ आ जाए, बाचे है कह दी। हाँ। ये जो आपके फिल्म है मयारू भौजी 2, हाँ। ये सिर्फ एंटरटेनमेंट नहीं करिस मोला, ये मोला एक बहुत कुछ सिखा के गिस हे। हाँ, नहीं, ये बात सही है, एंटरटेनमेंट नहीं, परिवार ला सिखाथे भी। आज कोनो भी महिला देखी, तो ओला लगी कि मैं भी काबर न अपन ननंद और देवर से प्रेम करके एक माता के रूप दिखाऊं। एक शिक्षा प्रदान भी फिल्म है। हाँ। कई महिलाएं ये फिल्म देखने के बाद ना ओकर दिमाग में जरूर आई रही कि मैं भी ऐसे परिवार में चलूं, ताकि मोला भी कोनो मयारू भौजी बोले। हाँ, संगवारी हो, मैं एक झन दीदी करा घलोक पूछे हूँ प्रभात टाकीज रायपुर में। हाँ दीदी, मयारू भौजी 2 ला 50 दिन पूरा होत हे, कैसे लागत हे? अच्छा लागत हे, अउ बहुत अच्छा फिल्म है, पारिवारिक, एक ननंद अउ भौजाई के प्यार। घर ला बनाए बर एक औरत के हाथ होथे, एक औरत ही घर ला बनाथे, एक औरत ही घर ला बिगाड़थे। अच्छा, तहूँ हा तो ककरो न ककरो भौजी होबे, कैसे अपन ननंद ला मया प्यार दुलार देथस? थोकन बता भाई, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ के जनता मन ला। हाँ, महू हा तीन झन ननंद के भौजाई हरव। बहुत अच्छा है मोर ननंद मन हा, कभी भी मोला अपन भाभी नहीं, माँ ही समझथे। मयारू भौजी 2 देखे रहे वो? हाँ, देखे हो ना, बहुत अच्छा है। अउ कतका झन मन तो रोवत रहिस हावे, त थोड़ी ना रोए रहे। हाँ, महू रोहो ना, महू देखे हो त। हाँ। शादी की जगह। अच्छा दादा, अब सवाल ये है, सीजी फिल्म इंडस्ट्री में अगर नवा प्रोडक्शन को सबसे पहले आना है तो क्या चीज को उसको सुधारना पड़ेगा? मैं तो एक ही सलाह दूं, अपन प्रोडक्शन जो बनावत हस ना, जे प्रोडक्शन हमर माने दर्शक मन लाते, वो है, जैसा अपन एक साबन बना लो, साबन तो आप बना ली या कोई भी प्रोडक्शन बना ली, जब तक आप सेल्स काउंटर और सेल्समैन ला नहीं समझा के पटाऊं तो वो सेल्समैन कर नहीं पाई। दुकानदार के मन में नहीं आई तो गिराहक ला कैसा पटाई। तो मैं एक बात चाहता हूँ, फिल्म प्रोडक्शन के बाद ना, हमर जतके सेंटर हवे ना, एक बार वो ओकर मालिक के, मैनेजर के एक माइंड मेकअप करो कि ये मैं बनाया हूँ, ये मैं आप मेरा ये इसमें इमोशनल है या संगीतमय है, ओला कन्विंस करके रखो, तो टॉकीज वाले का एक मन बन जाते कि ये फिल्म जरूर मैं, मतलब पूरा ध्यान रहते कि ये फिल्म मैं करूँ। ये फिल्म लगे के पहले मैं छत्तीसगढ़ के जितने सेंटर है, करीबन 70 सेंटर में मैं हर दूसरे दिन, तीसरे दिन जावत रहूँ, चाहे अकलतरा रहे, चाहे कोरबा रहे, चाहे रायगढ़ रहे, चाहे बिलासपुर रहे, बरोबर मैं ओला समझात रहूँ कि मोर फिल्म ये है। तो ओकर माइंड मेकअप हो गए, तो बरोबर ध्यान देते, माइंड मेकअप हो जाई तो ध्यान दी, नहीं तो कोनो दुकानदार के पास साबुन पड़ी है, पड़ी है, सड़ते जा रही है, कचरा के भाव में जा रही है, अगर ओकर माइंड मेकअप हो जाए ना प्रोडक्शन के, तो बरोबर गिराहक मन ला बोली कि नहीं, ये ले जाओ, साबुन अच्छी है, इसमें ये है, पटाई गिराहक ला, ओला मालूम ही कुछ नहीं, और नया नया प्रोजेक्ट ला के दे दो, तो फिर वैसी फिल्म है, ओला कुछ मालूम नहीं, ऐसी बने बने फिल्म ला कचरा समझ के प्रचार होते नहीं, 3 दिन 4 दिन चलते, उतर जाते। पहले माइंड मेकअप करो कि हम ये माल ला हमारा कहाँ ले जाए गए। तो वो में दिमाग आई कि ये तो टॉकीज वाले के ऊपर है, टॉकीज वाले के ऊपर रहे तो वो अपन मालिक भी अपन गेट कीपर ये वो सब ला बैठा के बोली, "ये एक अच्छी फिल्म आई, थोड़ा ध्यान दे दे।" ध्यान देबे ना, टॉकीज वाला ध्यान दी तो फिल्म बरोबर चले। अच्छा। और टॉकीज वाला दूसरे फिल्म तरीके कचरा समझ के जाही ना तो 6 महीने, 8 महीने कचरा ही कचरा, कचरा लगही। फिल्म कोनो तो बुरे नहीं रहते। आप कोई भी फिल्म उठा लो, ओकर कहानी आप मन तो दर्शक से पूछो ना, कोनो कंटेंट खराब नहीं होते। ओला प्रेजेंटेड कैसे करना, वो जरूरी है। ये जरूरी रहिथे, ये एक डायरेक्टर के सोच रहिथे। ये डायरेक्टर की सोच रहते हैं। है ना? हाँ। और यही ग्राउंड रियलिटी है। ये अब मैं अपन अनुभव के बात बतावत हूँ। हाँ, हाँ। हर एक के अनुभव, मैं अभी लेटेस्ट फिल्म में के पाए हूँ, ओकर अनुभव बतावत हूँ। अच्छा, तो संगवारी हो, काफी कुछ तो हे। सीजी फिल्म इंडस्ट्री ला समझना और फिल्म बनाना इतना आसान नो है जितना हमन सोचथन, है ना सर? हाँ। कतना मुश्किल है और कतना आसान है? बहुत मुश्किल है। छत्तीसगढ़ में तो छत्तीसगढ़ी लैंग्वेज, छत्तीसगढ़ी बोली आज गांव-गांव में है, मगर आप मध्य प्रदेश में जाओ, साल में 10-12 सिनेमा खत्म होते जाते। काबर वहाँ पर कोनो ये भाषा की फिल्म नहीं आवत है ना, हिंदी फिल्म के भरोसे तो पूरा नुकसान होते। आज छत्तीसगढ़ में मल्टीप्लेक्स हो या टॉकीज हो, अगर वो थोड़ा बहुत जो कमाते हैं ना, वो छत्तीसगढ़ी फिल्म की वजह से कमाते हैं। अच्छा। आज 2 महीने से कोनो हिंदी फिल्म आए नहीं, और जे मॉल में, जे टॉकीज में जाओ, तो तीन-तीन फिल्में छत्तीसगढ़ी लगे हुए और तीनों चलत है, और तीनों के भरोसे आज टॉकीज और मॉल चलत है। आप कोनो मॉल वाले से पूछबे ना, मल्टीप्लेक्स वाले से, तो यही बताही कि भैया छत्तीसगढ़ी फिल्म हवे तो हम बचे हुए, नहीं तो हम अपन किराया और लाइट बिल भी नहीं निकाल पाए। कोई भी मॉल से इंटरव्यू ले लो आप मल्टीप्लेक्स, तो आप मन ला बताही कि 2 महीने से मैं इसमें, टॉकीज वाले से पूछो, भले वो प्रोड्यूसर कमाए ना कमाए, मगर टॉकीज वाले के तो नेट इनकम होते ना। आज कोनो भी टॉकीज में धमतरी या बिलासपुर कहीं से भी किराए पे लूँ, तो ओला मैं 60,000, 70,000, 1 लाख रुपए किराया दूँ, तो किराया तो पहले रखा लेते ना, फिर रिकवरी भले 50,000 आई, मगर ओकर तो नुकसान नहीं होगा, ओकर तो फायदा होते ना। टॉकीज वाले के नेट फायदा होते, मर जाते प्रोड्यूसर। वैसे बोले बर, बताए बर बहुत कुछ हवे, धीरे धीरे अपडेट देबो, काबर कि खोज यात्रा शुरू हो चुके हे। मोला तो सुतन नहीं देथे, ऐसे ऐसे सवाल ह मोर दिमाग में आथे। रात कुन होत बिहान ह सिनेमा हॉल पहुंच जाथंव, वहां दर्शक से पूछथंव, दर्शक सवाल के जवाब नहीं दे पाए, तो डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला कॉल करथंव कि वो मन सवाल के जवाब दिही, ओकर बाद मैं आप मन तक पहुंचथंव। तो मिलबो संगवारी हो आप मन ला नेक्स्ट वीडियो में फिर से। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कहाँ आथे, कहाँ जाथे, एला बताए बर। अउ आज के वीडियो में आप मन ला पता चलिस होही, आखिर मयारू भौजी 2 जब 50 दिन रनिंग करथे, तो सीजी फिल्म इंडस्ट्री में एक पारिवारिक फिल्म ह ताकत बन जाथे, जहाँ पे एक प्रोड्यूसर ह अपन सपना ला लेके खाली सीट ला जब देखथे, तो कहीं ना कहीं मन में का चलथे सर? फिल्म त ड्रीम होथे, ड्रीम, सपना। फिल्म बनाए के प्रोड्यूसर ला भी ड्रीम रहथे, दर्शक मन ला भी ड्रीम रहथे। जब फिल्म चालू होथे ना, तो दर्शक मन ऐसा लगथे कि मैं हीरो हूँ, अपन अपन उम्र के हिसाब से, चाहे लड़की हो, चाहे लड़का हो, चाहे बुजुर्ग हो, वो अपन अपन कैरेक्टर खुद ढूंढ लेथे कि मैं ये हूँ। ड्रीम, सपना। और प्रोड्यूसर में भी सपना होथे, प्रोड्यूसर भी ड्रीम में बनाथे कि आज मैं 1 करोड़ के बनाऊँ तो मैं ओमा 2 करोड़ कमाऊँ, 2 के बनाऊँ, 2 के बनाने के बाद मैं बॉलीवुड में जाऊँ। फिल्म के दूसरे नाम हवे ड्रीम। अच्छा। हाँ, प्रोड्यूसर भी अपन ड्रीम में रहथे, दर्शक भी मन अपन ड्रीम में रहथे। एकर बर मैं कहता हूँ, फिल्म के दूसरा नाम है ड्रीम, सपना। तो ये बात हवे संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में मिलबो। अगर आप मन के भी मन में कोई सवाल होही तो मोला कमेंट करव। आप मन के फेवरेट डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर, कलाकार जो भी होही, हम मिले के कोशिश करबो, बात करबो और आप मन के सवाल के जवाब लाबो, ताकि आप मन ला पता चले कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में होत का हे और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिल्म चलथे कैसे, ऑडियंस के टेस्ट कैसे हे, पूछे बर भारी अकन हे दादा आप मन के पास जाना। अब वो देखा, 20 मिनट होने वाला है, पता ही नहीं चलत हे। नहीं, आप मन के पास दिमाग है, ऐसे ऐसे सवाल पूछत हे ना, फिल्म इंडस्ट्री के फायदे मन पूछत हे। ये फिल्म इंडस्ट्री, हमारा सवाल जवाब और प्रोड्यूसर के जवाब, ये एक शिक्षा प्रदान हवे आपके सवाल। चलो मिलबो संगवारी हो, अब मोर मन हा हल्का हो गे दादा। अब पता चलिस हे मोला कि सीजी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े पूंजी का हे। अब आप मन मोला कमेंट करके बताओ, आप मन के हिसाब से सीजी फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े पूंजी अउ असली ताकत का हे। जोहार।